या रसोई किसने खोल दी? के करे है तू रसोई में? रोटी तो तन्ने खा ली थी, इब के आग लावे है? अक धूमा ठाके छोड़ेगी, ये कासण ना जचाए तन्ने। मैं तो बाहर का करे जा, कम तै कम घर का तो कर ले, हैं? हाँ ए, तू इब इसा घर खोगी मेरा, मन्ने तो गोली ली सै, गोली धर कै आई सूं। जमाए चाले पाड़ दिए, शरमा ले किमे। आदर कुण सा गुण सै तेरे में, अक जो तन्ने हाथां पे बैठाऊं मैं? यो घर बसाए मन्ने दिया, के था? बता के था तेरे घर में आई जब? कुछ भी ना था, ठीक सै ना? अरे दो पोया करती, दो खाया करती, न्यूए ना था अक तेरा छोरा पढ़े है, के लिखे है, के करे है, के ना। सै क्यां की सोधी तन्ने? बात सुन ले, तेरा घर धरती बिकवा कै ना, मन्ने अपना नून मिर्च ना मंगवाया, जिसा टाइम था उसा काढ लिया, अर तन्ने सब क्यां के ठाट पाए सैं, तन्ने न्यूए पाए ना, मन्ने कुछ ना डगाया। ठीक सै बेबे, इब तू इसी चौधरण होगी कि मन्ने तो घर में पैर धरते ही आग ला द्यूं मैं तो। सुण, नूण मिर्च का तन्ने नौबत क्यों ल्याई, कमाया क्यों ना? नूण मिर्च तो वो खागा जिसका करने जी ना करे, जिसका राम ने हाथ पां दे दिए ना, तो नूण मिर्च तो कोन्या खावे, सान अपने किमे न किमे लेके आवे, ठीक सै? ए बहू, इस कां का तो मेरे 24 घंटे भड़क रहा सै, ये रुपये लागे, थारे लागे हैं। शरमा ले, मेरे ऊपर केस मत करया कर, मन्ने बस लेण दे। यो ही तो रोणा है, अक कमाई सारे तेरे ऊपर लागे सै। तू न्यू बता, झोटा की झोटा पड़ रही, तन्ने न्यू कोन्या धंधा कर ले, मैं बाहर का करूँ कि भीतर का करूँ? अर चुप रह, बोले मत ना घणी। चोखा बेटी, बता मन्ने के करना है, तन्ने मैं कर लूंगी। तन्ने दिखता कोन्या, यो देख ले, वे क्यूकर पड़े, ये मांज कै गई थी, जच्चे नहीं तेरे तै। अब तन्ने न्यू बेरा है अक मेरे तै काम घाट हो सै, हैं? ए, मैं मांज भी लिया करूंगी, मन्ने सर भड़कावे। के चाहवे सै तू, मैं लिकड़ जाऊं घर तै, कती लिकड़ जाऊं के? काढ तै द्यूं तन्ने, पर काढूं क्यूकर, इस समाज तै डर लागे सै, ना तो तन्ने मैं कती फूटी आंख भी ना देख कै राजी। हाँ, हाँ, ठीक सै ना? बेरा सै, आंगे तो रह रही सूं ना, एक मिनट भी मन्ने खड़ी देख कै राजी कोन्या तू। तू दो घुट चा बना ले, अच्छा? अर मेरी बनाई, कती अपनी बनावे, जचा ले री ने। ये दिन देखने बाकी रह गए थे बेबे। देख के चाले पाड़ रही है या लुगाई, जणू ये ने सब कुछ कर राख्या है। अर ये ने जाम राख्या है, वो छोरा भी, उसने भी कोडाने आ जा चल्या जा, बोलण नहीं दे डंकणी। चोखा पोता हो सै मेरा बड्डा, तन्ने भी देखेगा भगवान। ए बेबे, छोरयां ने तो पूरे कर दी गाल। अरे राम राम बेटा, राम राम। अरे आज तो पूरी हो जाएगी बेटा। हाँ, आज हो जाएगी पूरी। बहुत बढ़िया गाल बनाई भाई, कती सारी एक सी दिखे सै। हाँ, फट्टी लगा के चल बिल्कुल बराबर। हाँ, सही कहे बेटा, फट्टी मारो हो। अरे, फिर कुण सी गाल बनाओगे? या बनाते होगे ना? ए बेटा, मैं थारे धोरै टाइम पास करण आ जा सूं, घरां बैठूं तो बहू कलेश करे है। जी नहीं लगता है घर? जी तो लाग जा बेटा, बहू कलिहारी सै। अर मैं बोलूं तो आजकल के मैं खा ले, भाज जा। बेटा, सुणती कोन्या बहू मेरी, मन्ने 10 सुणावे सै। बहुएं ऐसी है आजकल। ठीक है बेटा, सबकी इसी सै। सबकी ऐसी है। माँ। अपना चुप रहना फायदा। ए, आगी मीनाक्षी? हाँ माँ, आगी। तू ठीक सै माँ? ए बेटी, बढ़िया कती। ए माँ, तू तो कती माड़ी होगी, बता, इतनी माड़ी होगी तू तो। ए बेटी। हैं? जब मैं ब्याही ना गई थी, मोटी ताजी थी, अर इब देख, हाय बता। ए, माड़ी मोटी तो देखी जा, मैं तो ये बालकां धोरै टाइम पास करण आ जाया करूँ बेटी। तन्ने बेरा कितना कलेश, कलेश में तो आदमी माड़ा ही होगा। चल कोई ना, तू घरां चल। आ जा। तू ना चिंता ना करिए, मैं ना बेटी। अपने आप देख लूंगी। चिंता? मन्ने क्यां की चिंता? तू आगी। हाँ, मैं अपने आप देख लूंगी उन्हें। खेंच दिए तेरी भाभी ने। बहू तै डरण की जरूरत नहीं है, मेरे भाई तै डरण की जरूरत नहीं सै। हाँ, ठीक सै, इतना ही हक तेरा सै अर इतना ही तेरे भाई का सै। हाँ। ठीक है, मैं तो बेटी कहती डरूं सूं। डाकण थाने तहसील दिखा देगी मन्ने तो। मैं भी देखूं न्यू क्यूकर दिखा दे। मेरे ना तो मैं भी कह दूं। सासरे आले की दूर दूर ती जान पिछाण है, किते चौकी थाने काम नहीं आऊंगे उसके, किते जाके खड़ी हो जागी वा। सही बात सै बेटी, अच्छी खेंच दी, आ जा। चल, देखूं न मैं, मेरी माँ की क्या हालत बना दी। बता ना, इसे सही खाते पीते घर की थी, हैं? इब टूक देती ना, गाल में न्यू खड़ी होती हंडे मां, या कोई बात सै? तन्ने बेरा सै ना, सब दिन घर में सुई धागा न्यू पोए जानती, करे जानती। ओ रे माँ। कदे लिकड़्या करती घर तै बाहर? ना, ये मेरा एक मिनट घर में टिका नहीं बेटी। कोई ना, तेरा टिका तो मैं अपने आप करवा दूंगी। तू घरां चाल, ठीक है ना? घर तै तू नहीं जागी, घर तै जावेंगे, वे जावेंगे। तू अपने घर में रहिए, देखूं मैं उन्हें। चाल ए माँ। आ जा बेटी। देख, कुर्सी पे बैठी है जच्ची महारानी। आ जा मीनाक्षी। ठीक सै ना? हाँ, ठीक सूं। ना, के जरूरत है, मैं तो आप घाल लूंगी। ना, घालूंगी ना, मेरी ननद आई जब। बैठ जा माँ, बैठ जा। मैं पानी ले आऊं, ठीक है ना? देख बेटी, के मीठी बोलै सै। तेरे आगे के मीठी बोली है। ड्रामा है सारा। समझ गई ना बात ने? या मैं तो डरे तो पूरी सै या। कि चा भी मत पिए कती। मैं कुछ नहीं पीऊं। हाँ। ठीक है ना, तो मैं आप देख लूंगी। ठीक सै। या डरती ना बोलती। ना, सही। ले ना, पानी पी ले। मैं ना पीती पानी। क्यां तै? ना, मेरा जी ना करता। और तू दुखी होई, तू बता ही ना देती, ना तन्ने फोन करया कि मैं आऊंगी। न्यू क्यां तै चुप बैठी है, कुछ गलती होगी? कुछ गलती ना होई। गलती के करे थी तू? अम्मा जी, मैं तो न्यू कहूँ हूँ। माँ ती तो मन्ने करया था फोन। फोन करा था, बताई थी माँ? मेरे ते भी कड़े बताई बेटी, मेरे ते भी ना बताई तन्ने। ना बताई? अच्छा, वे बस तगाजे में भाज जाए, मेरा हिस्सा रह गया, बताई थी मन्ने। क्यों दुखी होई? बता देती और तेरे भाई ना घाल देती, बाइक पे पट दे बैठा ल्यावे। हाँ, वो पट दे बिठा के ल्यावे, उसका मन्ने बेरा सै, आऊंगा, आधे घंटे में आ जाऊंगा, 1 घंटे में आ जाऊंगा, माणस खड़ा खड़ा सूख ले इतने। फिर देखिए, न्यू कहे तो कोई मजबूरी होगी उसने भी काम की, पर इसा तो कोन्या तेरा भाई। वो तो कहते भाज्या करे, नाम लेते राजी होया करे। हाँ ना, थारे में तो कोई खोट ए कोनी ना, तम तो कति सही सो। अच्छा छोड़, न्यू बता, तेरा घर बार ठीक सै, सासू ससुरे ठीक सै? सारे ठीक सै। और मेरा ननदोइया? वो भी ठीक सै, राजी खुशी राख्या करो, सबकी सेवा पानी करया करो। आगे तो राजी तो रहने सै, कलेश तो उस घर में रह जिते बन्नो कलेशी आ जा। हाँ, फिर म्हारी ननद इसी थोड़ी ना है। अर न्यू भेज रखी है, अक भाई बड्डे की सेवा करे, ननदोइया की सेवा करे, और तू न्यू बता तेरे ताईं के बना दूं? बात तो पूरी बड़ी बड़ी लावे भाभी तू। क्यों? पूरी ज्ञानी हो रही है तू तो। आए, जब तू न्यू बता, ब्याह के आगी और सासू रही घर में, और तो ज्ञान की बात आप आ जाएंगी। ओ, सासू भी याद सै। और न्यू बता के बनाऊं तेरे ताईं? मैं तो कुछ नहीं खाती भाभी, मेरी माँ तो बतला लूं, कति आड़ै आके बैठ गई तू भी। घर में बड़ी सूं, न्यू होया करे माँ बेटी के मैं सुख दुख की बतला ले, हैं? अरे जड़ में बैठेगी बता। ना कि मैं तो चली जाऊंगी, पर मेरा भी तो न्यू फर्ज है, अपनी ननद ने न्यू बुझ ले, राजी है, खुशी है, मन्ने के गलती करी है? और भाभी, तू तो सारे फर्ज निभावे सै ना। चल ठीक सै, तो तेरा न्यू है ना बैठी है, ले मैं जाऊँ, तू बतला ले। और जब है ना तेरा कहना जी करे खाना, तू बता दिए, मैं जब बना दूंगी, ठीक सै ना? ठीक सै, जा। देख बेटी, तेरे आगे किसी चौपड़ चौपड़ का लावे सै। जणू इसमें तो कोई मैं द्वेष सा कोनी मेरे नाम का। हाय माँ, मन्ने न्यू कोई फोन करा तो नाट क्यों गई? बेटी, मेरे डर बैठ रहा सै, मैं तो काम करके जो या कह दे, अपने आप तो लागी रहूं हूँ, जो या कह दे वो भी कर कर गाल में चली जाना, टाइम पास बाहर करूं हूँ। हाय माँ, मेरे आए पाछे क्यों डरे तू? बोल ले ना, इकी चुटिया घुमा दियो आड़े। बेटी, मेरा तो धड़क धड़क कालजा करे सै जब मैं घर में बड़ू हूँ। अर बात सुन ले, मैं तो बताती नहीं तेरे भाई तै, अर तू अच्छे कान खोल के जाइए। हाँ। मेरा ज्यूकर आड़े टिका हो जा। ना, पूरे कान खोल के जाऊंगी माँ। अर चल भीतर लोटांगे, चल खड़ी हो ले। चल। अरे बेटी आगे सुख दुख रो लूंगी। और माँ, 3-4 दिन डटूंगी, पूरी रोइए, पूरे दुख सुख सुनाइए और तन्ने सुखी करके जाऊंगी। ठीक है ना? जो तू माफी नहीं मांग लेगी, पायां में नहीं पड़ लेगी, तो मैं ना जाऊं। ए माँ, आड़े सी बैठ जा। ए बेटी, माँ बेटी तै किंघा ना बैठ लिया करे। उड़े बेरा मेरी सासू ना कहा करूं, और फिर वाए बात है, आदत सी भी होगी। तू भी माँ बड्डी सै, जब तक बालक थे ज्ञान ना था। ले बेटी, सही बात कह, सही बात कह। माँ सासू ने इज्जत दो, माँ ने भी दो। 16 आने की बात सै बेटी। है ना माँ? ए माँ। ए बेटी, वे दिन मेरै याद आवैं सैं। किसी बखत उठ्या करती, नहा धोया करती, जोत लाया करती, सारा काम भाजी भाजी करया करती, अर कती नी थक्या करती। हाँ। अरे बेटी, के मैं काम करना ना इसा, के हो गया भाई, टल कास मांज दिए, थोड़े न्यार फूस कर आई, अर जोत कै तो धोरै ना जाण देती मन्नै। क्यां तै? ये काम मैं करूंगी। तन्नै ज्ञान कोन्या जोत के बारे में, क्या बरकत थी तू करया करती जब। देख। यो बरकत तै ए घर बण गया, हैं? उए छोरा ब्याह गया, उए माँ मौज बिना बरकत के मौज ले रही है के? देख ले बेटी, फिर मैं तो वाए बात सै बेटी, एक कान गूंगा अर एक बहरा, अपना टाइम पास कर रही सूं। पर सुण ले बेटी बात, कती ऊके धोरै जाके बतलाइए ना, न्यू नी दिखाइए तू, अक मन्नै तेरे तै थोड़ा बहुत भी प्यार सै। माँ, मैं तो दई बाहर आई, मन्नै तो जब पाणी भी नी पिया। हाँ, कती न्यू। ठीक। सख्त रहिए। जी करेगा तेरी मेरी रोटी और चाय बना दूंगी और खूब पूछूंगी, कती मन्नै के कही, माँ सुधार कर जाएंगी। हाँ। तेरा टाइम बदल के जाऊंगी मैं। तेरे भाई नै सारी खोल खोल के बता के जाइए, मैं तो डरती बताती ना बेटी। उसकी तो मैं बाट में बैठी हूँ, जोड़ बराबर उसके कान खींचूंगी मैं मेरे भाई के। ठीक रहेगा, बाहर तै ल्याओगा कुछ खान पीन का, न्यू की न्यू पन्नी लेकर रसोई बड़ जाएगा। हाय। वा ठाकै अपणे अलमारी में धर दे, ताला फिट कर दे। बेटी न्यू भी बुझण की कोन्या ना, दो घड़ी मेरे धोरै बैठ के बतलांता। अक बेटा के ल्या था, मेरा भी जी करै सै भाई, बालकां के सामण हो बड्डे आदमी का, कोई मतलब ना बेटी। बदल दिया कती मेरा भाई ना, मेरा भाई इसा था बेटी तेरा भाई। कती इसा नी था। तेरे मेरे पै तो मरा जीवै था। और अरे, के फोन करै है? मेरे धोरै नहीं आता कोई से का फोन। नहीं करते ना। अरे मैं कर दूंगी जब इसी दब जागी है भाभी, मैं तो करूँ है। हाँ। काम हो गया था भाभी, इसी सूधी बण जा मेरे आगे तै। मीठी तो इतनी बोलेगी, मिश्री तै भी बत्ती मीठी। इधर ले मैं आगी ना, इब कुछ नहीं बोलै। मेरे तो खार खाई रहेगी, पड़ोसन आ जाएगी ना। काकी राम राम, ताई राम राम, आजा बैठ जा, चाह बनाऊं सूं। आई घर में बुढ़िया न्यू बैठी रहवै, अर वा पड़ोसणां नै चाह बणा बणा प्यावै। बेटी, मेरा तो बस हो रहा सै टाइम पास जो कर हो जाएगा। नहीं माँ, पर टाइम पास नहीं हो रहा, टाइम काट रही सै तू। तेरे सहारे न्यू हो जा, मेरी बेटी सै। ना माँ, ठीक सै। मैं एक बै न्यार कर आऊं, अर आड़े लोट बैठ जा। मैं भी बाट में सूं, मेरा भाई कोड बर आवैगा, उन्नै भी देखूं। आण हो रहा सै। अच्छा। हाँ। ठीक सै, ठीक सै माँ, मैं लोटूं सूं, आ जाइए माँ। अच्छा बेटी। ना तो न्यू कर, मैं कर दूं। ना, ना बेटी। तू दुखी हो जाएगी, मैं कर दूंगी। ए बावली बेटी, आज कर जाएगी, काल करूंगी मैं, मेरे ते बंध रहा सै। ना माँ, न्यू दुखी डांगरां के लोवै कोनी जांती। न्यू दुखी ना रहण दियो माँ, तन्नै बता या उम्र सै तेरी ये काम करण की, माँ बता। बेटी, मैं काम तै काली नहीं मानती, एक बार आज जी बोल पड़ो बस। अर तेरा भाई खुल के बतला ले और मेरे धोरै दो घड़ी बैठ जा, हाँ। टोटे नफे की बतला ले, तो इस उम्र शांति। हाँ। काम की काली कोन्या बेटी। चाल माँ, इतने मैं लोटूं सूं, आ जाइए, शाने शाने करके आइए और काम पड़्या रहण दिए। हाँ, ये देखिए, बेफिक्री होकै सोवै है, अर डर लागै है, बोलूंगी तो सिर पै आवैगी। पर वाए बात सै जीजी, ना कहूंगी तो उठै भी कोन्या, अर रसोई में बड़ूंगी तो कलेश मचावैगी। अपणी छोरी तो आप बणा करके खुआवै सै। आए, ए रेखा। हाँ, कोन्या सुहाई के तन्नै लोटी? सुहाण नै तो मन्नै सुहा री सै बेटी। हाँ, सुणा। फिर मैं न्यार न्यूर करके आऊं सूं, इतने के मैं बणा ले खाण पीण का, छोरी आ री। छोरी बनाण का भी वो कर रही है, तन्नै देखी कोन्या, बस सीधे माथे बोली भी कोन्या, उसकी तोड़ी भी ना खुली, हैं? कोई ना, काली नहीं मान्या करते छोरी की। उसका इसा ए दिमाग सै। अच्छा, तेरी है तो उसका तो इसा ए दिमाग है। मैं किसे की बेटी ए कोन्या, मेरा दिमाग है कोन्या? मैं तो कितने प्यार तै बोलूं, और वा न्यू भी कोन्या, हाँ भाभी ठीक सै ना है, पाणी भी ना पिया उसने मेरे हाथ का। ए कोई बात ना, वा फिर भी छोरी सै। अरे तेरा फर्ज न्यू सै, कोई ना डोट लेगी तो कितना तू घटती कोन्या। छोरी है तो सिर पे कोन्या नाचण दूं, मैं भी किसे की छोरी हूँ, ठीक सै। और अपनी भे ले, कदे न्यू बाट देखती हो कि मैं भेऊंगी। अच्छा, और ना मैं चा पाणी बनाऊं, अपनी बना ले, पर सारा सामान है ना लिमिट का गेर लिए। कदे न्यू सोचा छोरी ने यो भी खवा दे, यो भी खवा दे। तू तो वो काम कर रही है, बोला ठाडा मारे रोण दे ना, अर खाट खोस ले सोण दे ना, रसोई के मैं हाथ भी ना लाऊं, अर बना भी मैं दूं, हैं? तेरा जी करे ना, वो कर ले, पर है ना लिमिट का सब कुछ करना चाहिए, या बता दिए तेरे तै। हाँ, अपनी मर्जी तै बनाऊंगी ना, अर तो मेरी छोरी आप बना लेगी, मन्ने जरूरत कोन्या। पर माणस हो जा तू, छोरी आगे शरमा ले। मेरी गेल्या तो तू पाछे तै क्यूकर व्यवहार करे जा, पर आज न्यू इज्जत राख ले, बोल बाली जो कुछ भाभी का हक ना, वो कर ले। मैं डरती कोन्या उससे, ठीक सै, सारा हक करां भी हाँ, पर न्यू कोन्या, पशु ते माथे बोले कोन्या। ना, न्यू तो मन्ने बेरा सै। माँ, आ जा, बैठ जा। माँ, बैठ जा। तू क्यों दुखी हो रही है माँ? स्याणी तो मैं आपे ना कर आऊंगी, हैं? ए बेटी, वाए बात सै, रोज करूँ सो आज के करेगी तू, वो है वो कर ले। ए माँ, तू तो हंगे तक करे है, जो तन्ने चाहिए ना, तू बैठ पे बैठ के बताया कर। और देख ले मीनाक्षी, थारी के प्यार की बात चाल रही सै। और देखे, मेरे जैसी सासू के किसे की पावे है। बैठ जा मीनाक्षी। न्यू बोली, दो घड़ी बैठ जा, पाछे कर आइए। मैं बैठ जाऊँ मेरी भाभी धोरे। चाल तू हटिए, मन्ने जा लेण दे, बैठे तो बैठ जा रे। न्यू को तेरी स्याणी करके बेटी तेरे धोरे आऊं सूं मैं माँ। तम स्याणी तो माँ मैं करके आऊं सूं, ठीक सै ना? तम बैठ जाओ, बैठ जाओ। हाँ बेटी। आए माँ, यो के सै? मन्ने तो तू नाटगी बेटी, अपनी भाभी धोरे जाण की जरूरत नहीं, उसके हाथ की खाण की जरूरत नहीं, उस धोरे बैठण की जरूरत नहीं है तन्ने। अर आप ले, उ धोरे हंसण लाग रही बैठी बैठी। मैं न्यू कहण आई थी कि मैं खाण पीण का बना ले छोरी ताई, बेटी सिर पाई मेरे। एक बात बता माँ, मैं न्यू कहूँ, तू इतनी क्यों दब्बे? मैं आ रही, मैं अपने खाण पीण का नहीं बना सकती? तू क्यों इसने के भाव बता रही सै? बेटी, तू बाप बना के खाएगी? क्यों, जब इसी भाभी हो जा, अर जिनका भाभी कोन्या, वे नी जाके बना के खाती? बेटी, मन्ने डर लागे सै, तन्ने ना बेरा, या फिर के राणी गहन तार देगी, तू अपने आप बना के खागी तै। के राणी गहन तार देगी, या न्यू बता। तू बड्डे आदमी के उसने जानती नहीं। तन्ने तो निदान बुद्धि तो न्यू हो रहा सै, मैं न्यू कर लूंगी, मैं न्यू कर लूंगी, करना तो कर लिया कर आदमी। पर मेरे हिसाब से मैं जानू हूँ। न्यू डरती अर दबती मन्ने कती अच्छी नहीं लागती। मेरे आगे न्यू कहण लाग रहे, मेरा कती खून खोल जाए, अर आप फिर दबती रहवे सै। न्यू बता, मैं न्यू कुछ ना तो तूने कहण देती, ना सुणन देती, ना आप कुछ कहती सुणती। इतनी तो मैं कदे तेरे बाबू ते भी ना डरी बेटी, कितनी सीधे बैठ रही है, मेरा तो घणा डर बैठ रहा सही का। ए माँ, मैं न्यू क्यों, मैं रही, तन्ने अपनी बेटी में विश्वास कोनी के? ए बेटी, रीम न्यू कहेगी, गपशप, गपशप मेरी कर रही सै। चल, इब क्या करना मन्ने, उन्हें और बता दे। इब तेरा भाई आण हो रहा, सब क्या कान खोल दिया मन्ने, यही बात कही थी तेरे तै। मैं उसे के कमरे में बैठी सूं, आड़े आओगा और कित जागा ना, तेरे कमरे में तो बड़े नहीं। ना मेरे में के करना आवेगा तो अपनी बन्नो के कमरे में आओगा। आड़े सूं बैठी सूं, आड़े बैठ जा तू, मैं न्यार कर काऊं। पहरा दूंगी, आने ने हो रहा है तो उन्हें तो मैं आप बता दूंगी। देखा है ना। ओहो, मीनाक्षी। आ गया रे तू? आ गया, कोड़ पर आई? मैं तो तड़के की आ रही, तेरे कमरे में बैठे ना हो गए, ऐसा कित जा रहा था तू? 2 घंटे के भैंसा ना दोखी कर ली, आज तो भाज गई बेबे, ये चमासे में है ना, ये कोने जानती, तो तीनों सारे का तो तने बेरा हल्ला हो गया है। ठीक है, तेरे पे की क्रिया मर जा, की तक कुछ हो जाए। अरे तेरे पे घर तो संभलता है ना, डांगर ते कितना संभालेगा तू? आए, बस चाल रहा है बेबे काम। न्यू बता तू, तू माँ ने ओड़ बड़ा कर दिया, इतने कष्टा ते तू पाले, इतने दिना ती पाला तक तू बुढ़ापे में लात मारे, हैं? आए, के हो गया ईसा? तेरी बन्नो इतना दुखी, मैं लात मार दी। तेरी बन्नो इतनी दुखी राखे उसने, बेचारी ने, हैं, रात दिन रवाए राखे, कलेश राखे, खाण ने देती ना, और तू भी उससे का साथ दिए जा। अच्छा है। तन्ने के बेरा है कोन्या? घर में नू भी चल रहा है। तन्ने क्यों बेरा होगा? और बेरा होगा तो कह रही काना पे तो तारता हो तू। इसी कोई बात ना है। अरे खाना, ना होया करती। खाण खाण नै बन्नो ती लियावै लुकमा, अर माँ बेचारी लखाती रह जाए, अच्छी बात है? ना ल्याया कदे न्यू। आंते पहला माँ नै दिया करो। देख के सूधा बणै सै, जुकर तो तन्नै क्यां का बेरा ए कोन्या। पूछ ले अपणी बन्नो तै। रे सुणे, इब बुला दूंगा, तेरे मुंह मुंह करवा दूंगा। हाँ, पूछ ले, इब जिकर छेड़ूंगी ना, जवाब कहवैगी। ताड़ के जाऊंगी तमनै कती। क्या हो गया? बेबे, गलती होगी तो मैं ताड़ दूंगा, ठीक सै। अर तेरे तै माफी मांग ल्यूं, माँ तै माफी मांग ल्यूं, गलती होगी तो। क्या हो गया? पर इसी कोई बात ना है। सारी बात सै। है, अगर तू माँ गेल्यां तो बात करे है। क्यां में दिखी मीनाक्षी दुबात? हैं? लत्ते ना धोती हो, गरम खाणा ना देती हो, टाइम पे ताता पाणी ना देती हो। न्यू कह है, भला तू बाहर तै चीज लिया खाण पीण की, अर तू माँ नै दिन तो बहू तै दे दे है। इसी बात कदे आपने देखी है? पहला आंते दिया करूं। री भाभी, शरमा ल्यो तम, इतने भी पाछे ना लगो, तेरे भी घर में माँ सै, ठीक सै ना? इन्हें भी माँ ए समझ, अर मेरे घणे सूधे मत बणो थम, मन्नै बेरा कितने मूधे सो। हमारी तो बात का तरह ये तीनों हो नहीं, माँ नै बुला ले तू। सासू ना बना रही, माँ ए बना रही हूँ, देखभाल ना करूँ, ये तो या मोटी ना पावे। मोटी? हाँ। ये तो कुछ मोटी ना है या, तू ब्याही भी ना आई थी जब खवा पिया के जब मोटी थी, नरी माड़ी हो रही है। मीनाक्षी, न्यू कहा करे, छोरी आवे ना जिब घर में लक्ष्मी आया करे, अर तू है ना जिब की आई तेरी बेबे ने त्योड़ी नहीं खोल ली है। क्यों खोल ली? जब मेरी माँ तै ढंग से नहीं रहूंगी, मेरी माँ नै रुवाए रखेगी, न्यू बता भाई, गाल में मैं आई, कती गाल में बैठी पाई। आए, तेरा क्यूकर यकीन होगा, न्यू बता। तू मेरी बात सुन, गाल में आई मैं, गाल में क्यों बैठी पाई? न्यू बैठी पाई, बेचारी कलेश तै बसी गालां में बैठे, घर में तो उन्हें कोई जगह नहीं। गाल में तो या भी बैठ जा सांझ के, जब लुगाई पता इकट्ठी हो बैठ जा। सांझ आई थी ना, तो घूमण तो सांझ सब जा है, अर तेरे यकीन ना हो तो अपनी माँ नै बुला ले। सांझ नै नहीं माँ, तड़के की आ रही सूं। जा रही है माँ। जब सुबह भी घूमण जा है। बोलिए। सुबह 10 बजे वा घूमे थी, दोपहरी में 10 बजे वा घूमे थी, क्यों पागल बना रहे हो मन्नै? ठीक, कदी पादरा बना दूंगी तम दोनों नै। काम को रोटी राटी खा के माँ घूमण चली जाया करे थोड़ी बहुत, ठीक है। घणी ना बातां के ना, वो मत करे, बातां के पकोड़े ना तारे मेरे आगे तू। नहीं आ बेटा। ए माँ। के कहे यार? पूछ ले। के कहे है? तेरी गेल्यां क्यां की तो बात कर रहा मैं। हाँ, कदे भी ना। फिर? यही इतनी क्या बोल रही है मैंने? ए माँ। मेरी री की इतनी भी कह सुनी, कदे भी ना। ए माँ, डरण की कोई जरूरत नहीं है, मैं ना आप देख लूंगी, तू अपने मन की काढ़ आज, ठीक सै ना? तू बावली हो रही सै, म्हारे घर में तर पाड़ेगी। माँ, जो तू मेरे आगे बात बतावे, सारी बता दे ना, मैं तेरी गेल खड़ी हूँ। मैं बात होगी तो बता, बता। गेला तेरे जमाई नै बुला दूंगी, ठीक है? तू तो चली जागी, आज ना तो काल चली जागी। अरे ना रहना सै, बकवास रहना सै म्हारे घर में। माँ, ढंग से। बढ़िया तरियां रहां हम बना के आपस में, कोई कह सुनी नहीं। मीनाक्षी, यो रूप तो मन्नै आज देख्या ना दे। ठीक सै। ढंग से रहण ते आई हूँ माँ, मैं तन्नै कही थी तेरा। नहीं, वे तेरी अच्छी बात नहीं लिया करते बेटी। ठीक है, खामखा बदनामी बांधण लाग रही म्हारे। लड़ता तो माँ बाप के पीर भाई भाऊजां का। ए माँ, क्यों ना बोलती तू? तन्नै इन क्यों बात होगी तो पहले बोलेगी। माँ, तू बात बताओगी ना, के बेरा माफी मांग ले, और नहीं माफी मांगेंगे तो फिर इनका मैं अपने आप ताड़ लवा दूंगी, तेरी जिंदगी सही रहेगी। रोटी पानी पूछी, हाँ, इसने पानी भी नहीं पिया। तन्ने तो बेटी फर्क नहीं ना मेरे में ना। नाक पे माखी नहीं बैठण दे रही तू ना बेटा। ठीक है। कदे कोई कह सुनी नहीं, न्यू गरम मन ना होवे। मन्ने अच्छी नहीं लगी या बात तेरी। छोटी बेबे राजी खुशी आ बेबे शोभा, पर न्यू आग लाण नहीं आओगी। ठीक है। चाहिए तो मीनाक्षी तन्ने न्यू अक ले भाई, मेरे भाई भाभी का है ना बढ़िया घर बस रहा, खुश होना चाहिए। और तू तो आके तो पाड़े करण आई है। कोई इसी बात हो ना माँ, देख मेरे तै पहला बताओगी। हाँ, बता दे मेरा, कोई बात हो जब बताऊं बेटा। हाँ। जा करने का। न्यू क्या चले। सुझा रही सै? ठीक सै, कोई बात ना, हो जाया करे। के मैं गलती हो तो तू बता। ना, थारी के गलती, तम कोई गलती कर सको के? तम कुछ नहीं गलती कर सकते। छोरी तू तो है। इंसान तै गलती भी हो जाया करे, पर तू बता दे। फिर या क्यों नहीं दी, कब आ दी? राजी मुंह मुंह करती। मुंह बनाए बैठी बीबी, देख तो कर सुमड़ा मुंह बना रही है। तू जा, जा, आगे ना हो ले, अपना कर ले काम। घणी ना कहा करे छोरी ने। जा, बना ले चा पानी। ठीक है माँ, मैं चा बना ले, तो बता। के बतला ले, के बतलाण ने रह रहा सै? माँ गेल के बतलाऊं? बतलाण का फायदा किमे सै? कुछ फायदा नहीं सै। ए माँ, मैंने ना बेरा, मेरे तै मत बोल तू, ठीक? मेरे तै मत बोल। अर मैं तो अपना बेटी, बताणा अर कहणा तो मैं भी चाहूँ थी, पर इनका खौफ इसा बैठ रहा है, कोसे के आगे हिम्मत नहीं पड़ती के मैं कहण की, अर ना तो ये छोरे आगे मैं तेरे पाछे ते भी बता दूं, पर बेटी बहू का खौफ इसा बैठ रहा है, मेरा तो इनके आंख्यां के आगे ते मीटर हलण लाग जा मेरा। और तू मेरे मीटर नै कती पाड़ दे सै, ठीक है? किमे किमे कोई मेरा छोटा, मैं कहूंगी, बात ते फिर जा कती आगे ते आगे तू। ए बेटी, मैं तेरे से फोन पर किमे बतलाऊं ना, अनसुनी कर दिया कर तू। गले कै मत लाया कर। माँ, मैं तेरी, मैं तेरे आगे रोऊं और के आगे रोऊं? तेरी बेटी सूं, कोई बेटी माँ का दुख अनसुना कर सकै के माँ? ए बेटी, करना पड़ेगा। मेरे तो तीन आगे सांस नहीं लग रहा, चाहे मैं मर जाऊं। ए माँ, मेरे कहना तो मैं भी चाहूँ थी, तेरे मेरे लेना चाहूँ थी। जे ये दिन दिखाणे ते मेरे आगे माँ सांस मत काढ़्या कर माँ, बस। ए बेटी, आगे अपने दुख ना पर पी लूंगी मैं तो। बैठ जा दो घड़ी। तन्ने अपनी तो जिंदगी नरक बनानी है, गेल मेरी बनानी है, वाए बात है। तू भी दुखी ना देख जा, माँ सुना लिए, मन्ने अपने दुख सुना लिए, पर मन्ने आड़े बुलाइए मत माँ, मेरे ते कहे बिना डट्या नहीं जागा, तू बात ते जागी फिर। ए बेटी, मैं तो डरती फिर जा सूं। फिर बाहर फेट्या करांगे, जब फेटण ने जी करे ना, बाहर फेट लिया करिए। ठीक सै बेटी। तेरे दुख सुणे पाछे मेरे आग लागी पावैगी, मैं इनते लड़ूंगी। ठीक हो जा बेटी, तेरा भी इतनी दुखी हुई देखी ना जा बेटी। और देख, तू तो जायज बात कहती, मेरी मेर में बोल थी, बोलना तो मैं भी तेरी मेर में चाहूँ थी, भाई छोरी साची कह सै। हाँ, पर जबकि जब उनकी शक्ल देखते तू तो डर गई कती। कती मीटर हल गया बेटी, मेरा कालजा पाट गया। इन मीटर ने डाट ले, इब क्यों हिला रही सै तू? और सुण माँ, मन्ने तू जाण दे, देख, आड़े कलेश माचा घर में को अच्छी बात, ई तू मैं तेरे धोरे बैठूंगी, तू दो चार पांच फिर उसकी बताओगी रेखा की, फिर मैं लड़ूंगी, वे बात माँ को फायदा है नहीं है। ना बेटी, कोई फायदा नहीं। कुछ फायदा नहीं। सुथरी ढाल अपने संभाल काम ने। हाँ, जाओ। बटेऊ भी छो में आवैगा, न्यू बेरा पाट गया ना, कुड़ थारी कह सुनी हुई सै। और तो उसका और मन में लाओगा। क्यों बताऊंगी माँ मैं उन्हें? ना बताइए बेटी, न्यू कहा करें, पीहर के बवाड़े तो सासरे खा ले, सासरे के बवाड़े पीहर खा ले। आदमी ते ना बताइए, मेरे घर में या बात सै। ठीक है माँ, मैं ना, मैं किसे के आगे माँ कुछ बताण की नहीं रही, कुछ नहीं बताऊं मैं। सूट साट काढूं मैं। माए, ले देगा। ए माँ, रहण दे सूटां ने, देख, फिर मेरे जा पाछे फिर कलेश माचेगा, फिर तू उसते डरेगी, फिर रात ने मन्ने फिर फोन पे कहेगी, बेटी, तू गई, अरे वे सूट लेगी, अरे ना कलेश मचाया माँ। ए माँ, रहण दे। हाँ बेटी, ई मेरी आंख्यां आगे तू इनते डरती रहेगी, फिर ये खुद देवैं ना। हाँ माँ, सारी उम्र जब तू इन्नू डरेगी और ये कलेश, मन्ने भी डरना पड़ेगा आगे। माँ, तू डरेगी, मेरे भी मीटर हिल्या करेंगे। समेत ले जा, मेरी आत्मा दुखेगी। मेरे भी मीटर हिल्या करेंगे, रहण दे तू। 100 रुपये दे दे, मैं खाली ना जाती। 100 रुपये दे दे मन्ने तू। मेरी लाडो, गरम मत ना हो, सुथरी ढाल सूट साट दूंगी, जिसे मेरे धोरे समेत ले जा। हाँ। ना मेरी आत्मा दुखेगी बेटी, खाली ना जाण दूं। सूटां बाबत आत्मा दुखेगी, जो साका तरवा दे, उसकी आत्मा कोन्या दुखेगी। हाँ, पूरी बेइज्जती करा दी, मैं ना आऊं आड़े कदे भी। बस, बस। आ जाइए। राम राम भाई, जो सारे बाहण भाइयां ने। हमने जो नाटक बनाओ देख लिया होगा भाई, बड्डे आदमी के या लाग तो होए है भाई, किस तरियां रोले ने ना होण दूं। अर होणी भी चाहिए भाई, बड्डे आदमी का नादान है, उनने तो फिर भी न्यू कहेंगे, ए नादान सै, क्यों बालका गेल्या बालक हो रही है, फिर भी बड्डे नहीं कहेंगे। अर जी छोरी तो कती है नहीं बीच में बाड़नी चाहिए। मन्ने तो वो काम कर दिया, चुगली क्यों करी जलती ने, पाछा क्यों देखा डरती ने। भाई फिर बालका ते डर भी लग गया और छोरी ते भी बता दिया, छोरी के भी साचला छो उठा था। ये माँ ने है ना, इसी गलती करनी नहीं चाहिए। जो दुख है, कहनी सुननी है, आपस में सासू बहू ने सुलट लेनी चाहिए। छोरी बीच में नहीं बाड़नी चाहिए, छोरी बुरी भली हो जाएगी, सासू बहू फिर सासू बहू रह जाएंगी। भाई उन सदा का लेना देना भाई भावजा से प्यार से रहना चाहिए। म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम।